बाप रे बाप पता ना फुआ जी औत कइले रही ना कि का कहे के बताव। जब आइब तब पहले ही से फोन करके खबर दे दे कि बाबुआ रे 2-3 किलो मछली बनावे के बाटे आ बना के रखले रही है हम आवतानी। तनको तो इनका के बुझाइबे ना करेला आ कि हाँ हमार का कहला कि भतीजा ठीक बना सकी नहीं खा ठीक है उन्हन की भी पैसा रुपया होई कि ना होई लेकिन पहले खबर पहुंचा दी हाँ उतना ना दिमागे जर जला कि का कहे के जाए द बना दे तनी कितना दिन से हमार लइका कहत रहल हुए अब मछली ना बनावत रहनी है ना मर्द लेके आवत रहन हम लेकिन ये बेरा अपनी मन ने 2.5 किलो लेके चल अल है इनका के तो कुछ दिमागे ना काम करेला। कहाँ बानी जी बुची जी? हां भौजी का कहत हो? आई है नी। अरे भौजी तू एने ओने सामान कौन आटा सननी है? आगे तो पले भौजी से हां आटा बना हो भौजी याद ना पड़ल है रवा तो दिमागे ना काम करेला कबो कबो। अरे रील बनावे लगनी हो एगो रील बनावे लगनी हमें का करे सजा बनी हो बना ले जाई नमकीन बिस्कुट दुकानी पर से खरीद के लिया के ध दे महारानी जी आवताड़ी। के आवता हो? फुआ जी औरी के आई फेन ओकर का होला जा काहे खतियावे ले का घट रहेला कि ओकरा खाई सब बात तो खाई आ तोहन के एगो कमी बवे जब उगावेला तबे मछड़ी आवेला घर में जान तो नहीं खीरा और भैया के रे सबके कुछ कहिया सा लेकिन फुआ हमर माई सामान बिया ओकरा के कुछ कह देहलो तो तनिका जीभ कबार के चूल्ही में झोंक दे जानत नहीं खी उनकर ढंग सहूर। तू घर के मर्दन के हाल जाना तड़ू कि ना ओकनी के का बोलेला सन ओकनी के बात पर विश्वास ना कइनी बुझाइल का बोली हसन कब का करी हसन। अब चूल्ही पर खाना बनावे के बाद दिन भर उनका भूखे लगी पता ना पेट हके भरसाई ह तिले पर तिल उनका पेट में अड़सावले जाला। सुन खाना उना करावे से पहले खा पी के मन धो के रख दे जा आंटिया दादा के तबीयत खराब बा हम बानी तो चली मैं अपन ठीक कर हाँ तो आदमी का करी हो देवता जैसे रहल पूजा दियाल का करब जाए दी अब बेरा आवत तड़ी तो मान ली सेवा सत्कार आदमी ना करी तो 4 गो आदमी देखी तो कही ना हो आए कि बेइज्जती करत तड़ी स वो कहे कि हमार भैया भौजैया नहीं खसा त ओकर पतोहिया होइसे तैसे करत तड़ी स हमार त अपने जीव जरा रहेला वही दिन से न जइया से आई रहे बियाह में भैया के वही दिन से कहले बिया कि खुशबू है तो ऐसा होई न कि देखिए जा हमारा लढेर निमन होई बड़ी कई बतिया एकदम सब मुंहे पर कहे जाय दे बेटी डाडी के मुंहे ना लागल जला अभी कांच कुआर बानी ठीक ना हिसाबे किताब से रहल जला हतना मुंह छूटना बनल जाला रउआ के हम ये सिखाई ना अपन बेटी लेखा जानी ना मानी ना दूसर के रउआ के का कहता ओसे का मतलब जी हम जानत नहीं मानत नहीं ना। अरे हां हो बेगो के पहले दूगो के छुएले तो जान तो नहीं बाऊ जाई जाके आटा दिया मसाला ओकरा खाती हम हमरा सने जाई तो यानी के सकरा बना के खिया जा तो जाय दी हम शाम के बना दे तनी रउआ जाई दुकानिया पर से नमकीन बिस्कुट आ 2 स्पंज ले ले जाई ओकरा बारे में कुछ हमरा से न कर पानी उन्हें काहे के पिए के मंगाता जाओ घर में खाना बनावा सब्जी मार भात दे दिया जा खाई पानी पर जरूर बे स्पंज ले पानी पियन जब यहाँ तब उनका खाती स्पंज मंगावल जेतना भली बड़ी बड़का महारानी चुप रह तो हनी जन मन बढ़ा के रख ले बउजा ऊपर जाई ट्यूशनवा ना जाइब हम ट्यूशन जाता नहीं तो देखियो जा हमारा बिस्तर पर ओकरा के नक्शा दे दिया जा आगे कह देता है हाँ तो बूढ़ पुरानिया भैली ए बुची जी अब पैसा मुँह तेली बिछा आयो बहुत हमारा तो हंसी मारेला जी का कही बताओ पूरा मुंह से दले रही भैया के बियाह में सब कोई हंसत रहे मैं भी जान दे रहे का कर जाए तो हमारा बिछाना पर नक्शा दे दिया जाते बोली ठीक है जल्दी आई मुड़ी नीचे कके जाए जला नीचे कके आओ जला कोई से ज्यादा ना हंसल जला बोलल जला सही नहीं बेटी बा कहतड़ी हो 1 दिन 2 दिन आदमी करेला धरेला आवेली तो महीना दिन का छुट्टिए लेके आवेली पूरा बैग पैक करके तो 1-2 दिन सेवा करी रोज रोज थोड़ी ना कोई करी आवते हो यहाँ जल्दी जल्दी बना दे क्वेश्चन गौवा हमार हो गइल बा कितना दिन के बाद आवत न तो आखिर में तो एची का धासल बा अरे गोला तनी है फुआ खुश रह कहा हो गया खोले बड़े पान खोले बने पाल खोले बड़े जो तू हो बुढ़ारी स्टोर में पानी खा के उम्मीद हो गई चल घरे कहां जात रे जाते तो नहीं दुआरा हो जात नहीं के दोरा पा अरे जात नहीं वो भोज रहे का करते से कोनिया बा का सब ठीक है बा कुछ तो फोन ना तोरा करेला फोन बा हमरा के बुझाता किन दी ना थूक तो सब थूक जे देखिस तो कौन का कहियो से पान खाए के शौक बा लेकिन पान कोने नु तनी कुछ बनवाइले बड़े का तू हो चल कुछ बना तन खई है चल। और सब बताओ का हाल बा फूफा का हाल बा फूफा का लकवा मार देल बा हैं
लाकाओ मार देले बा मार बढ़िया से बढ़िया ले और चल कने नु कि तनी बनावा उ लेग पीस बनावा मछरी उछरी के मुड़ा मछरी नहीं के माराते घरी क्या मछली जाला तू हटम तू खाही के फेंका मेरा चल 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 आइल दे तो तार फुआ क्वेश्चन दोबारा गुल बिया हां जल्दी जल्दी मसाला पीस दी पीस के दीदी जी के दे दी खिसी आए लागल है लड़कवा के दूध नु पियाए लागल है यही में देरी हो गइल हटे वैसे तो हमार गोतिनी बाई के घर लेके चलावत तड़ी ये नु कह जाला हो कि दूसरा के आज बात हम मन ले रहती तो हमार लड़को फैका ना पोसई तसन सास के फर्ज हमारा संग निभावत तड़ी और कोई तो आई 2 दिन खाती 3 दिन खाती बिगाड़ बोल हंस के चल जाई पतहिया ए पतहियो आई हे फुआ जी गोड़ लागत ने ये जे बड़ो मसाला पिसाता अभी खा नहीं के बनला खूब दूसरा दूधे फल पूते ना कहनी है नु कैसे कैसे आइल हैं जी फुआ जी रवा त फोनवो ना कइनी हां अरे जब भाई अपने घरे दुआरे जाए के बाद तो फोन क्या करे के बा हो दादा तो और सब सुनावा और सब ठीक बा अपने समाचार बताएं कहनी है कि जात रही तो टिकरा भेटाइल है रस्तिया में अच्छा अभी तो गइल हनी जी वैसे दुआरे पर भेटाइल है आ कहनी है कि का बनल बा दीदी बनावत तनी खाना हां हां अभी बनता हाँ आज मछरी बनता छुट्टी बना वहाँ के मछरी बनता हाँ जी फुआ जी तो दिलवे खुश हो गइल मनवा गदगद हो गइल आ कहनी नु आ ऊ कहाँ बाड़ी बड़ा को वहाँ के डांड में दर्द बाटे सुई दिवावे गइल बने काची में दर्द बा डांड जान में डांड में नु अच्छा अच्छा आइल बन तो तेल गरम कर दे तेल गरम कर दे अच्छा नहीं हमनी के दवाई भर बाई जाए अब का करम रात दिन तबीयते खराब रहताटे आ कहनी है नु मछरी तराक बा कभी धोआता आ गई फिर गोड़ लगतई रे खुश रह इहो तो बहिला नियन होई गेल बियाह कहीं लइका कने के अरे फुआ तू ससुर आई कि भली तरह सहूर बाकी ना रे आ हेरा मामा ये एगो दूध छड़मंगा टीका लगा के बिया अरे त का कर ओय देखो हो भौजी हां त ओय देखो जा ओय देखो डांड पीन लगा ए के फुआ जी सब काहे खाती हई डांड में के ह डांड में के लगले बिया काम में ती कैसे सधी बियाह में के हां आई हो राम इलो म टीका मंगा टीका हाँ, तो डांड पीन लगले बिया गरदन में बतावो तो त यो ससुरा जाइए ल तबे न पहिना ए फुआ बाकी सच कही तोर हमर चाल ना सोहाला बहुते काहे रे आ सही तू बड़ी खाली छछे अब तू खुशबू आ तू दुल्हा के जाय जो गोबल बाड़ी से कदम आ तू बैगन आए तू खाए लायक हो बे जो तू ए का ई सब फुआ जी बकत रहे नी रहू हफ दिमाग ऐसन बकेनी ए बुची जी गमला में पानी ले आई फुआ जी के गोड़ धोई आ जाई वैसे दीदी जी के कही लड्डू बाटे ना भगलू अपन बिस्कुट अपन लड्डू अपना घरे लेके जा गोड़ ना धोवाई चुपचाप रह जा आ जो मोला होई खाली ह किए तो हमरा कहा मोला कही ह पच जाई ए गोड़ ना धोया के भोजी मना कर देते तारे के ना का जी माई मर बोल तो ते ही फुगा ना हो मत तू दुश्मन हो मुंह तो ले बिछौना पा कहत रहै आ त का हो को मुते दिन ना बुझाला सुत बिया हमें ऐसे ही मत तो सकता हरा भिजा देला तोहरा हां बिया तो अस्कत न हो जाला काला जी एक मुतनी है बहुत हमर बेड पे ना जब आएला त हमरा बेड पे सुते अब लाइल बनी पेम्पस लाइल बनी पहिने के पेम अच्छा पहन ले अरे तू बुढ़ाई अरे हगिस पहनबी त का हो जाई लिया के जाई फुआ जी के दीदी जी भी जाई त आवत जे पनिया लेके गोड़ हमरा बेड पे ना सुते चल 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 ए बोरा चिमकी लिया हो तार हो जे बाटे चिमकी बेड पर डाल दी है अपन सुता ली लिया के जाई चलो पानी नु। चल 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 रुक चल अरे चल अरे कनिया कनिया नु के खुशबुआ के लइका देखो जा बुढ़ाए लागी बिया हमें लड़का अरे ओय हे दादा गरमाइल बई बेटीवा इनका कबे से कहतड़ी कि कब टटराता कोई आवता का हमनी के हितई में पूरा हितई आ जा मगर फुआ के घर में ना के चाहिए आवेली तो खाली घसिए भेड़ा के बात बतिया इतना तबाह करियन चारों टाइम इनका के तेल लगावे के चाहिए जल्दी जल्दी बना दे हो फुआ जी औते हो खब बताव भूखाई लोग खब कह हम ना आइब तो आ कि अभी ले बना के ना रखली स घर ही रही त इनके फोन करके बता देले रही कि बना दी हो स हाँ या बेटीवा तबे से हमरा के चिल्लात लिखिए भौजी काम दाम छोड़ जाके सुत तबियत खराब बा तोरा डांड में दर्द बा तो
का करी 2-4 गो हित ना ते यहाँ तब करही धरही के बना तो हम लोग छोड़ दे बुझा हम घर के बड़ जेठ बानी तो हम कैसे छोड़ब हमरा तो जी के चाहे मर के काम धंधा करही के ना बाटे हो आय चलो जल्दी जल्दी कटा तो गइल वहाँ के मटर डाल के बड़ी मछली पसंद हउवे कनिया लो नाम लेते शैतान हाजिर इधर ये बनी अरे दादा हो दादा तू बिना पूछ ई मोबाइल हमर काहे ले दे देबे कि ना का भल जी अरे तोर फुआ के हां हैं गोड़ लागतनी गोड़ नहीं खेला के चुपचाप रह जा खुश अरे रह पागल हई बुची जी रवा के दिमाग काम ना करेला दिमागमा मोटा हो गेल बा मारो तो नहीं कि ये बिना बहिला गेल बिया एकदम से रवे हई फुआ जी तब के हो होते होते लमटी का लगइले बानी ये सब कैसे सदी टाण में लगावे वाला देखा ना गाला में लगइले बिया हां त फुआ का दिमाग कब कब हैंग करे आ लागेला ज्यादा कुछो पहन के नहीं है ससुराल में नहीं ना केहू कही कि फुआ एक रसैया बैठी बैठी रवा के हम पानी लेके आवत तनी गोड़न अरे दादा आ फुआ बुटनी डुगरत चलतै डुगरत ले रुक आवत तनी हम हाजी मोला बा निकाल जल्दी ले खो ना खबी पागल हई दे गोड़वा दे त आ ना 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 गोड़ रहे छोड़ त ना छोड़ गोड़ ना धोआ छोड़ ना कोने छोड़ अरे दे न फुआ जी कौन कहीं कि रोज रोज आवत तनी छोड़ ना कोने छोड़ आ तना मान जा अरे ना जी हम फुआ जी के एकदम अपना सास लेखा जानी ना मानी ना मान ली की आई रह दो का भल जी फुआ जी आई माई रह दो दी गोड़वा दी आ रह दो ना कोने देखी हमेशा से धोवले बानी ठीक ना अबे बरा ना धोए हमरा अच्छा ना लगे अब दिल मत तोड़ी गाजी जगह पे रखले भाई सो भरता छोड़ सुगर बाटे उछिलाए लागत रह दो फुआ जी कैसन रहुआ बात करत जाना बस में आई गोड़वा ले टाइल ना दे आ छोड़ ना तू हूं तो एकदम अरे आई भाई आई दादा कुछ कोई ये बुची जी फुआ जी 2 महीना 3 महीना हो जाला न हइबे ना करे निहा के पानी होता ना काटे धौरेला कि का कहे के चलिए बरा मल रवा के नहवा बतानी ठीक बा बस अरे दरा दी हौ गरम पानी को देले रह तो बड़ी पाला बाटे हो कनी आई बाप रे रह लई कमन लेखा रवा करतानी जी हैं ए फुआ खाना ना तो खाइए के आइल हो खबे खाना ना खा के आइल हो खबे ना यो तना भोरे खाना कहां से बन गइल त भोरे का जरूरी है दोसरा के घरे टुभु कइला के बतावा औरी बताई कुल हाल चाल ठीक बा न हाल चल ठीक बा कोनी आपने कहो जे हाँ मनो को कुल ठीक बाटे आई बताई फूफा जी रवा के हतना गहना गुड़िया बनवा देले बानी ना बनवले बन बहुते न मान जान करेलन हमरा के हाँ कहत रही रवा फोन आप कि रोज मछली मुर्गा मोटाइयो गइल बानी पहले से देह में भर गइल बा म त टोका जा नजर लाग जाता तनी नजर हमार उतार दे ए ना ए कनिया एगो हाड़ी टिक के ले आवत हो हाड़ी नजर उतार नजर आय फुआ जी के कपड़ा पर रखे के आइए दादा का करबो ए फुआ जी रवा गैस छोड़े के आदत हो गइल है ना आ काटना सुन अरे होय से कल जाला जी रवा तो एकदम से ने मुंह त देवेला त छोड़ा ना त ढेक कोनी नो के तनी ले आवाज मछरिया तारा ला का पानी पी ले हाय भगवान हो सब भगवान फूफा कहेला ना ई ना कहलो कि बिछाना पे ना मुंह तनी बुढ़ाइलू तनी लेवा हो पनिया पिया के मछरिया ले लेवा त जो तर के खियाइए महकनी बा माने महका तनी रे तनु कैसे कहत लेकिन फुआ जी पहले का आदत रवा सुधर ले नई खि जहे देख तहे मुत दहग दई खवाने आदत जी पागल हर का एकदम माने लइका बा का आदमी बात बूढ़ पुरानिया रवा भइनी असही करे के चाहे जी दूध वाला में टीका लगा के चलती है देखत है ए बुची जी जाती रवा के ना बोले के चाहे कुल समझनी कि ना सुनी सब बात छोड़ी सब बात का एक बात रवा खातिर मछरी गरम बना के रखले बानी ठीक बाटे आ छान के रखले बानी अभी भी ओमे का खाला मसाला वसाला डाल के पकावे के बाटे आ ठीक बाटे या कोनी हनु आ चल जाई में आई में अब बैठी। सुना ना हाँ। आ झोरा में मिठाई बा आ एकरा के कुरकुरा हल मोला बाटे निकाल के दे दो आहिए दादा खालू का ले लिया देखे बेटा अरे देव ना है पाका बा न जाने नहीं उनका बड़े बड़े बतिया न फेंके ली बिया हो आई कुछ करे के न धरे के चली उनका खाए के दे दई न फोन करके प्रचार कर दी हां कि आइल बानी न तो लड़की से पूछत खाए पिए के चला